रेलवे के मालगाड़ी डिब्बा म बीएमबीएस रैक म लगे ब्रेकिंग सिस्टम होवत हे आत्मघाती साबित। लगातार ब्रेक फेल होए के होवत हे घटना। लोको पायलट मन ला दोषी मान के कार्रवाई करे के खिलाफ अब रनिंग स्टाफ खोलिस मोर्चा। जीएम ऑफिस के घेराव कर मचाइस हंगामा। पंडित जवाहरलाल नेहरू के जन्म दिवस कार्यक्रम बाल दिवस समारोह के रायपुर म होए रहिस आयोजित, जेमा मौखिक, गणित, कौशल म शासकीय प्राथमिक शाला खिचड़ी, विकासखंड बरमकेला, जिला रायगढ़ के कक्षा 5वीं के छात्र प्रेम पटेल ह 15 म ले 12 प्रश्न के सही जवाब देके संभाग बिलासपुर के हर्ष पोर्ते के संग पाइस तीसरा स्थान। बीजापुर म नक्सल विरोधी अभियान के तहत सुरक्षा बल ल मिलिस बड़का सफलता। बीजापुर डीआरजी अउ एसटीएफ के टीम ह दू खूंखार नक्सली जोगा कुंजाम अउ गंगू कुंजाम ल करिस गिरफ्तार। बालोद म शराब पी के सरकारी काम म लापरवाही बरतइया धान खरीदी केंद्र डौंडी के कंप्यूटर ऑपरेटर कपिल कुमार चिंडा ला करे गइस बर्खास्त। शराब पी के सरकारी काम म करत रहिस लापरवाही। बिलासपुर म अगवा प्रॉपर्टी डीलर वकील अंसारी के 15 दिन बाद भी नइ मिलिस कोई सुराग। पुलिस हर संभव तलाश करे के करत हे दावा। पत्नी अउ लइकन के रो रो के हे बुरा हाल। आसमा सिटी म रहइया प्रॉपर्टी डीलर वकील अंसारी 3 नवंबर ले हे लापता। रायपुर विधानसभा इलाका के दोंदे कला के खदान म एक युवक के कर दिए गइस हत्या। आरोपी अजीत पाल अउ विक्की कुर्रे के बीच कोनो बात म आपस म होइस लड़ाई झगड़ा। ये दौरान अजीत पाल ह चाकू ले विक्की के सीना म मार के कर दिस हत्या। बेमेतरा म विदेशी पक्षी मन के आय ले गिधवा परसदा नगधा के होए लगे हे राष्ट्रीय स्तर म पहिचान। पक्षी मन के संरक्षण बर वन मंडल दुर्ग द्वारा नांदघाट तहसील के नगधा म वन मितान जागृति शिविर के करे गइस आयोजन। बलौदाबाजार के आबकारी विभाग हमेशा रहिथे विवाद म। अब विभाग ऊपर चोरी सहित जाति सूचक गाली गलौज के लगे हे गंभीर आरोप, जेकर विरोध करत बीजेपी ह दोषी अधिकारी कर्मचारी ऊपर कार्यवाही के मांग करत कलेक्टर ल सौंपिस आवेदन। अउ नारायणपुर जिला अस्पताल म डॉक्टर मन के लापरवाही ले 4 साल के मासूम बच्चा के गइस जान। परिजन कहिन, हल्का बुखार के चलत लाए रहेन जिला अस्पताल। डॉक्टर के इंजेक्शन लगाए के बाद कुछ ही समय म होइस पुत्र के मृत्यु।